सीधा साधा गाड़ के बलि का बकरा बना रहल बा। प्रभु मूर्ति देखी तीन तेज। तुम वो उन लुटेरों के साथ क्यों गए थे? अरे साहब उस सब हमको उठा के ले गए। स्वागत बा भाई लोग तारा लोग के हमारे यूट्यूब चैनल RS फिल्मिक पर। काल एगो भोजपुरी मूवी रिलीज भई रहे 4 तारीख के, जौन मूवी के नाम बा हमार नाम बा कन्हैया। मूवी अभी काले रिलीज भइल है। मूवी सस्पेंस थ्रिलर से भरल पूरा दम मूवी बिया। मूवी के रिलीज भइला के दौरान बहुत ही ज्यादा हाई लेवल पे मूवी के प्रमोशन कइल जाता, जौन की आज से पहले कोनो भोजपुरी मूवी के इतना बढ़िया से प्रमोशन ना कइल जात रहे। और ये मूवी खातिर बहुत ही ज्यादा पॉजिटिव बात बा कि मूवी के लेके इतना मेकर सीरियस बारन। मूवी के स्टोरी एगो कन्हैया नाम के व्यक्ति पर बा, जौन की बैंक में गार्ड के नौकरी करेला और ओकरा रहते भर में बैंक में चोरी हो जाला और ई मामला में कन्हैया खुद फंस जाला। और कैसे कैसे कन्हैया ई मुसीबत से निकल के बाहर आवेला जाने खातिर तारा लोग के ई मूवी देखे पड़ी। और मूवी बहुत ही बढ़िया बनल बिया। कन्हैया के किरदार हमनी के दिनेश लाल यादव निरहुआ बखूबी निभैले बड़े बहुत बढ़िया से। तो जाके ई मूवी के जरूर देखा लोग और हमार चैनल के सपोर्ट करो लोग, कैसे कि अभी नया स्टार्ट के लिए बनी। तो बहुत अच्छा कंटेंट देखे के मिली, न्यूज इन्फॉर्मेशन